ఈ లోకంలో మన పైన ఇతరుల ప్రభావం ఇతరులపైన మన ప్రభావం ఎలాగైతే ఉంటుందో అలాగే ఈ సూర్యమండలంలో ఒక గ్రహం యొక్క ప్రభావం మరో గ్రహంపై ఆ గ్రహం యొక్క ప్రభావం మరో గ్రహంపై తప్పక ఉంటుంది కాబట్టి ఆ గ్రహాల ప్రభావాన్ని మానవులకు అనుకూలంగా రక్షణ కవచంగా పనిచేసేలా తయారు చేసిన మహర్షి వ్యాస భగవానుని నవగ్రహ స్తోత్రాన్ని వినండి కరోనా నుంచి कापाडपडतार आदित्याय च सोमाय मङ्गलाय बुधाय च गुरुशुक्रशनिभ्यश्च राहवेकेतवे नमः जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं दधिशङ्कतुषाराभं क्षीरार्णवसमुद्भवं नमामि शिशिनं सोमं शम्भोर्मकुटभूषणं धरणीगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणमाम्यहं प्रियङ्गुकलिकाश्यामं रूपेण बुधम् सौम्यं सत्त्वगुणोपेतं तं बुधं प्रणमाम्यहं देवानां च ऋषीणां च गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिमन्तं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिम् हिमकुन्दमृणालाभम् दैत्यानं गुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्ताण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् अर्थकायं महावीरम् चंद्रादीमर्दनम सिंहसूत राहु प्रणमाम्यहम फलाशपुष्पम तारकाग्रहमस्तक रौद्रम रौद्रात्मक घोरम तं के प्रणमाहम फलश्रुति इति व्यासमुखोद्घीतं यः पठेत् सुसमाहितः दिवा वा यदि वा रात्रौ विघ्नः शान्तिर्भविष्यति च भवेद् दुःस्वप्ननाशनम् ऐश्वर्यमतुलं आरोग्यं पुष्टिवर्धनं ग्रहनक्षत्रजाः పీడాస్తస్కరాగ్ని సముద్భవాసో భ్రూతేన సంశయ ఇది వ్యాసవిరచితం నవగ్రహస్తోత్రం సంపూర్ణం మిత్రులర భారతదేశ సంస్కృతి సంస్కారాలు సంప్రదాయాలు మానవుణ్ణి శారీరకంగా మానసికంగా మేధోపరంగా కాపాడ్డానికి తయారైనవి వాటిల్లో వ్యాస భగవానుడు భారతాన్ని భాగవతాన్ని పద్దెనిమిది పురాణాలని వేద విభజన చేసినటువంటి మహాత్ముడు వారి వాగామృతమే ఈ నవగ్రహ స్తోత్రం జాగ్రత్తగా వినండి కరోనా నిబంధనలను పాటిస్తూ కరోనాని జయించండి thank